मत्तयोस अध्याय 24। एका बारी ईसुस धर्मेसी मंदिर ती उरखस ती काललियस ख़ने आसी चेलार मंदिर ही कमरकान एदआ गे आस गुसान बरचर। ईसुस आरिन बाचस, एन्देर नीम इबड़ा उर्मिन एरदर का? एन निमन मानिम बअदन, उन्दुल ई धर्मेसी मंदिर उर्मी दिम धसतारओ कालो। अरा उर्मी पखना अक्कुन रई आ अड्डा नू मल रओ। एन्ने बाचका ख़ोख़ा ईसुस चेलर गने जैतून परता केरस। ख़ने आसी चेलार भिनेम आसी हेद्दे बरचर ती बाचर, एमान तेंगा, इबड़ा कत्था इकला मनो? निंग्है बरना ही अरा ख़ेख़ेल मुंजुरना ही एन्देर चिन्हा मनो? अरा ईसुस आना किर्ताचस। चिहुक रआ, निमान नीकइम अम्बोर ठगआ, एन्देरगे का नगदे आलर एंग्है नामे ती बरअर की एन मसीस हिकदन बओर ती कोड़हे आलारिन ठगओर। अरा नीम लड़ाई अरा लड़ाई ही हालान मेनोर, लेकिन अमके बयरआ, एन्देरगे का इदही मन्ना चाड़ रई, लेकिन ईद मुंजुरना बेड़ा मल्ली। ओन्टा जातियर नन्ना जातियर ही बिड़दो नू अरा ओन्टा राजी नन्ना राजी ही बिड़दो नू लड़ाई गे चोओ। कैनो अड्डा ख़ेख़ेल नुकुरना मनो, अरा ख़ेख़ेल नू अड्डा अड्डा अकाल मनो। लेकिन ईद ओर्मा गा खिलपत ही ओरे मन्ना लेका हवे, अरा अउरिम कोड़हे सस्ती बरना रई। आर निमान सस्ती नना गे धरओर अरा निमान पिटोर, अरा उर्मी राजी ता आलर नीम एंग्है गने चोखरउर रअना चड्डे निमान बिड़दो ननोर। आ बारी कोड़हे आलर एंग्है ती किर्रोर अरा ताम ताम धरतार नखरओर, अरा ओर्त ईरी भी बैरी मनोर। अरा कोड़हे ठकवा धर्मेसी कत्था तिंगुर बोंग चोओर अरा बग्गेरिन भोड़ाबओर। मलदव ही नींदना चड्डे बग्गे आलर ही चोन्हा एखरो कओ, लेकिन ने तम्है उज्जना ही मुंजुरना गूटी सहओर आरिम जनम जुग ही दंडे ती बछरओर। अरा धर्मेसी राजी ही ई दव कत्था सौंसे ख़ेख़ेल नू मेंदरओ का उर्मी राजी ता आलर इदान मेनोर, फिन मुंजुरना अंड़सा ख़च्चो। धर्मेसी कत्था तिंगुस दानियेलसी बाचका लेखा नीम इकला आ उझुड़अना भंगड़भट ख़ाड़ना आलोन धर्मेसी मंदिर ही नेम्हा अड्डा नू इज्जका एरोर। पढ़उर बुझुरआ होआ। अउला युदिया जिल्ला नू रऊ आलर परता मइय्याँ बोंगके कालके अरा एड़पा ही बहरी नू रऊ आलस तंग्है एड़पा नू एन्दरा रई अदिन ओन्द्रआ गे अम्बोस काला। अरा ख़ल्ल नू नलख ननू आलस तंग्है किचरिन होआ गे ख़ोख़ा अम्बोस किर्रा। अबड़ा उल्ला नू ओत्था एख़ अरा ख़दमाख़ो मुक्कर गे कलपरना मनो। गोहरारआ का पइय्या उल्ला मलता ख़न्न एख़ना उल्ला निमा बोंगना अम्बो मना। एन्देरगे का फेन नगदे सस्ती मनो का धर्मेस ख़ेख़लान गड़चका उल्ला ती इन्ना गूटी अन्ने मल्ला मंजका। अरा ख़ोख़ा हूँ अन्ने सस्ती मल मनो। उर्बास अबड़ा उल्लान मल घटाबअना होले ने हूँ मल बछरओर दने। लेकिन तंग्है चज्जका आलर चड्डे आस अबड़ा उल्लान घटाबाचकादस। फिन नीकिम निमान एरा मसीस इसान रअदस, महले असान रअदस। एन्ने बअदस होले आसी कत्थान अमके पत्तआ। एन्देरगे का जोक्कोर फसकटओर ती एन मसी हिकदन बओर, अरा जोक्कोर फसकटओर ती एन धर्मेसी कत्था तिंगुस बओर, अरा बेड़ाबआ गे आर कोड़हे चिन्हा अरा अजगुत नलख गुट्ठिन एदओर। मना ओंगो होले धर्मेसी चज्जरका आलारिन हूँ बेड़ाबओर चिओर। एरा, एन मन्ना उर्मी कत्थान निमान मुन्द तिम तेंगा लगदन। औंगे नीकिम निमान बओर एरा, आस टुंगरी नू रअस होले बहरी अमके उरखा। अरा आस एड़पा भितरी कुटली नू रअस बओर होले अमके पत्तआ। एकन्ने का बिजली लौकरना पूरुब तरती उरखी ती पच्छिम तरा हूँ लौकरई। अन्नेम एन मनवा ख़द्दासी बरना हूँ मनो। एसान एसान मरी रई, असान गिदहा गुट्ठी ख़ोंड़रई। अबड़ा उल्ला सस्ती ही ख़ोख़ा लेम बीड़ी अरा चन्दो मल रफओ, अरा मेर्ख़ा ती बीनको खतरना हेलरओ। धर्मेस मेर्ख़ा नू रऊ उर्मी आलोन नुकओस, अरा आ बारी एंगा मनवा ख़द्दासी चिन्हा मेर्ख़ा नू एथरओ। तहाँ ख़ेख़ेल ता उर्मी खुट्टी ता आलर चीख़ोर ओलख़ोर। उर्मी आलर मनवा ख़द्दन एंगन मेर्ख़ा नू बदली नू ती सवंग अरा कोड़हे महबा गने बरनन एरोर। अरा एन एंग्है पैकारिन पेड़हे ही कोड़हे सड़ा गने तइयोन अरा आर मेर्ख़ा ही ई गड़ा ती आ गड़ा गूटी चरियो खूंट ती एंग्है चज्जका आलारिन ख़ोंड़ओर। अंजीर मन ती ई कत्थन सिखरआ, अदही गुफरी उरखी अरा अतख़ा ख़ोरा हिलरई होले नीम अख़दर का बिड़ना उल्ला हेद्दे रई। इकला नीम इबड़ा उर्मी कत्थन एन्ने मन्नुम एरोर, निमा अख़ना रई का एंग्है बरना हेद्दे रई। एन निमन मानिम बअदन, एका गूटी इबड़ा उर्मी कत्था मनो आ गूटी ई परिया ता जोक्को आलर उज्जोर। मेर्ख़ा अरा ख़ेख़ेल छपरओ कालो, लेकिन एंग्है कत्था इकला हूँ मल बदलारओ। एंग्है बरना उल्ला ही पत्त नू धर्मे बंगासिन अम्बर की ने हूँ बलनर। एन ख़द्दन अरा मेर्ख़ा ता पैकर हूँ आ बेड़ान बलदम। अरा एकन्ने नूह सी बेड़ा नू मंजा अन्नेम मनवा ख़द्दन एंगा बरना बेड़ा नू हूँ मनो। एन्देरगे का एकासे बया बढ़ी ही बरना उल्ला ही मुन्द ती नूह सी कोहाँ डोंगा नू अरगी अरगना गूटी आलर ओना मोख़ा लगियार, बेंजरा लगियार, बेंजा लगियार, अरा बया बढ़ी बरचा ती आर ओर्मारिन होच्चा आ गूटी आलर गे एन्दरा हूँ अरो मल लग्गिया। अन्नेम एन मनवा ख़द्दासी बरना मनो आ बारी एंड़ आलर ख़ल्ल नू रओर, ओरतोस होरओस अरा ओरतोस अम्बरओस। एंड़ मुक्कर जता ती कसअत रओर, ओरतो होरओ अरा ओरतो अम्बरओ। औंगे एजरका रआ, एन्देरगे का नीम बलदर का निम्है उर्बस एका उल्ला बरओस। लेकिन इदन अख़आ का एड़पा उर्बस ख़लबार माख़ा एका बारी बरओर अदिन अख़ओस होले एजरका रओस दने। अरा तंग्है एड़पन उम्पा मल चिओस दने। औंगे नीम हूँ सपड़ारका रआ। एन्देरगे का एका बारी नीम सोचआ हूँ मल सोचदर आ बेड़ा नू मनवा ख़द्दन एन बरओन। ने लूरगर अरा असरा जोगे जोख़ास रअदस, उर्बस आसिन नन्ना जोख़र गे ठौका बेड़ा नू तम्है ओन्ना मोख़नन चिआ गे असरा नन्दस। फिन आस डहरे एका गे कालदस। उर्बस बरदस ती आ जोख़ासिन एन्ने नन्ते ख़क्खदस होले उर्बस आस नू रिझरओस। एन निमन मानिम बअदन का उर्बस आसिन तंग्है उर्मी आलो मइय्याँ जिमा चिओस। लेकिन आ मलदव जोख़ास तंग्है उर्बस दिरी ती बरओस बअर की तंग्है जिया नू बओस ती तंग्है संगे जोख़ारिन लवआ हेलरस ती उंखुर गने उन्नुम मोख़नुम रअदस होले आ जोख़ास इकला पाप मल एरदस अरा एका बेड़ान बलदस आ बारिम आसी उर्बस बरओस ती आस गे कोड़हे दंडे चिओस। आस आस गे उतुर मांडूर गने हिस्सा चिओस। असान आलर गे चीख़ना, ओलख़ना अरा पल चबरना मनो।